जा तो मलीद सा सू अवरती सुमरा वेई वेचारन विसरी खुशी ऐं ख़रीद सिकण कया शहीद मारू मुल्क मलीर जा। उमर ऐं मारी जो ही लोक दास्तान भालवा जे भिटन ते वसंदड़ उन न्याणी जो आहे जंहिंखे मारी जे नाले सां यादि कयो वञे थो। मारी कांध न कंदियसि को ॿियो खथे रोई खूब मेरो ई महबूब असां मारू मन में। अमरकोट जो हुकुमरान मारी जे हुसन जे हाक ते हिरक जी का करे मारी के ज़ोरी ज़बरदस्ती खणी अची उमरकोट में कैद थो करे। मारी सां विहाना उमर जे सभिनी आछन खे ठुकराए। उमराऊं वींदड़ो पुछां कोई अला जित मुंहिंजा मारू। उमराऊं वींदड़ो पुछां कोई अला जित मुंहिंजा मारू। जित मुंहिंजा सांगियड़ा जित मुंहिंजा मारू अड़ा जित मुंहिंजा मारू। न कोएर न भेर न कोएर न भेर न को ओठी आयो मूं वटि आयो कोन को भाई में पदमड़ी कर डे वरा का विज जहड़ी सूरत सिज तेहड़ी मूरत मारी। अल्लाह आणिए अल्लाह ओठी आणिए अल्लाह अल्लाह माला अल्लाह ओठी आणिए जेने मुझे हथ में कागज के आणी लुढ़कन लिखण दीन किरियो पून कलम ते जिते मुंहिंजा मारू वड़ा जिते मुंहिंजा सांगी अड़ा जिते मुंहिंजा मारू। इयन मारुन रीत जियां सैणो मटाइन सोन ते अची उमर कोट में कंदियसि कान कुरीत पखन जी प्रीत माड़ियूं ॾिसी न मटियां। सगड़ा मारू असंदामू पटोला पहाड़ खे उमर आछ मतूं वर लोय जीलू डाडड़न दुनियाम जे सोन बराबर सगड़ा लूलू बराबर लखू रुपो जह रद कियो कूड़ तहीं खे कखु मुंह मारू जो मखू तेल न लाया तुझो तेर न लाया तुझो मुंह मारू सी लदियूं मुंह मारू सी
पहिरियां सूमरा पटुकियां पहिरियां सूमरा जाकी तां जियां वशल जीवे जे वे जीथियां वरखे तसभागो मिसो जे वे जीथियां वरखे तसभागो मिसो नित नित आहे नो मूंखे पसणो पहाड़ जो सारो सांबियड़न खे रे अदा उमर सारो सांबियड़न खे रे अदा उमर सारो सांबियड़न खे रे अदा उमर रूह मुंहिंजो जिते मुंहिंजा मारू वड़ा जिते मुंहिंजा सांगियड़ा। नेठि उमर बादशाह हार थो मञे ऐं मारी खे लोई ओढाए भेण करे वापसि पंहिंजे वतन उमाणे थो। मारी अलामत आहे पंहिंजे माण्हुनि जी ऐं पंहिंजी मिटी सां लाज़वार मोहबत जी। जे हा जे ते हा मूं मारू मञिया मूं जेॾियूं मलीर में चूंडनि मोक मिया मुंहिंजी आह इहा कॾहिं किराईंदे कोट खे वाझाए वतन खे आऊं जे हित मुयास घोर मुंहिंजी सूमरा कज पवरनि पास ॾिज ॾाॾाणी ॾेह जे मझा वलड़ियनि वास मुयाई जियास जे वञे मड़ मलीर ॾे।